फतेह ह घुमाए लाने हे अपन भांची भांचा मन ला खेत खार डाहन। टकलू हो गे हे। का पूछो? का नाम हे नोनी तोर? बता न जी। हैं? शिवांगी। शिवांगी? अच्छा से देख के बता वाला। शिवांगी नाम हे? अउ तोर मामा के? का नाम हे बता दे। का नाम हे? ओ, एकर बहिनी का? तोर बहिनी का नाम हे? छोटे बहन के? बता दे। का? तनी? तनिष्का। तनिष्का? मोला काबर बोलिस ओ मन? क्या पढ़ती है बता दे। चल तो ओ डाहन फतेह। अभी तो आठ में। क्या पढ़ती है बता दे। PP2 पढ़ती है। PP2? हाँ, क्या क्या पढ़ा? PP1 पढ़ लिए? कब? आज PP3 पढ़ना है, मतलब आज PP2 पढ़ना है आज। अच्छा, ठीक, फिर परसों फिर PP3? PP हे। उन्हीं मस्त हंसत हे। क्या पढ़ती है? चलो जाबो घूमो। कोन तो बुलात हे, रुक फतेह ना। हाँ, त जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत हे मोर नया ब्लॉग में, मतलब ब्लॉग में। तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ, तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ, बड़ा बेरा करे संगी। सगाई होत हे, त एदे बच्चा मन काम करे ला हे, बाल श्रमिक, मतलब श्रम करात हे मनी दे। एला 2 साल नहीं होय का लगभग लगभग, फिर भी एहा पता नहीं भाई कदी काम करे ल भात हे। एला देख के आदे हा, देख का धरे, ते काम करत हस ते हा? कोन किहिस काम करे ल? हाव, तहन का दी तोला, का दी? देखो संगवारी, देखो। लालच आदमी ल का से का बना देथे। नहीं, इसने देख लइका मन घलो 2 साल के नहीं हे, ओमन ह कौआ दिख के देख लकड़ी लेगत हे। त हमर बहन के शादी हे संगवारी हो, सगाई हे काली रविवार के। तो आप सबो झन ला झारा झार नेवता हे, सबो झन आहू बढ़िया। त उही दे सगाई हे करके काम वाम करत हन, लकड़ी वकड़ी इकट्ठा करत हन। भात साग रांधे बर सगा मन खिलाना हे बढ़िया। ये दे अउ लकड़ी वकड़ी काटत हे। तो जय जोहार संगवारी हो, फिर से अउ देखाबो अच्छा अच्छा। तो बने रहू ब्लॉग में, मिलथन कुछ देर बाद।